हाँ, तो खांडेराव परी। महाराज, न्यू तो मैं खांडेराव परी सा लाग नहीं रहा, के तो मेरा भी मेकअप मुकअप करो या फिर चुन्नी चान्नी दुआओ। आजा, पूरे रोल में बना दूं। हाँ, मूछ तो तमने कटवाई दी, चुन्नी और दुआ दो। आ तो रही है, पर ये तेरी कदे कदे कटे है। हाँ, हाँ। जा, लेके आ, चुन्नी लेके आ। देना चुन्नी देना, भारती जी। ल्याओ भाई, ल्याओ, बजा के ल्याओ, घुमा के, गरम। ऊपर चुबारे में है, आहा। मैं नीचे हूँ। हाँ, तो खांडेराव परी। बोलिए मुसाफिर। मेरा दिल तेरे ऊपर आ गया। के आ गया? मेरा दिल। दिल। तेरे ऊपर आ गया। मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। किडनी? हाँ। ये किडनी लीवर कोए आण की चीज है? तो दिल कोई आण की चीज होया करे? दिल आने का मतलब होता है पागल, कि मुझे तुझसे प्रेम हो गया, प्यार हो गया। प्रेम हो गया? हाँ। प्रेम हो गया तो क्या करोगे महाराज? तेरे से शादी करूंगा। शादी? हाँ। ओहो, ताऊ आया है ने 5 मिनट ना हुए, अभी दे दूं बन्नो तने। फिर क्यूकर देगी बन्नो? मैं तेरे को जानती नहीं, पहचानती नहीं। जान ले। जनवाओ। इस नगरी का नाम? इस नगरी का नाम है तामोल। तामोल का राजा कौन? श्याम धाम। श्याम धाम की छोरी कौन? रतन कौर। रतन कौर का बटेऊ कौन? उनको अभी थोड़े दिन पहले ब्याह होयो से, कोई वीर विक्रमाजीत है। ओ मैं ही सूं। अच्छा, तू ही से के हो? हाँ। पर तेरा तो रतन कौर गैल ब्याह हो गया, मेरे धोरै बैंगन लेण आया है तू। अरे हम राजा आदमी है, हम चाहे दो से ब्याह कर ले, म्हारे कोई आंट कोन्या। मैं नहीं करूं। क्यों? ना करूं तो क्या करागो? तेरा जन बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। मेरो जन बच्चा? कोल्हू में पिलवा के मार दूंगा। जन बच्चा तो किमे सै ए कोनी। अरे तेरी माँ, बापू, बेबे, भाई। सब ने मरवा देगा। हाँ। ऐसे मूर्ख सरफिरे आदमी के साथ विवाह नहीं कर सकती। मूर्ख कोन्या मैं। ज्ञानी से? ज्ञानी हूँ। ज्ञान की परीक्षा दे सकते हो? क्यूकर लेगा? कुछ लेगी? हाँ? सॉरी, क्यूकर लेगी? अच्छा। परीक्षा। कुछ सवाल पूछूंगी। मैं जवाब दूंगा। जवाब दोगे? हाँ। तो विवाह की सोचूंगी। हाँ। अन्यथा आप अपने घर जाइए। ठीक है भाई, जवाब ठीक लगे तो सम्मान कर देना, ठीक है? आइए। ये ऊपर आ जाऊं? आजा, आजा। ठीक है। न्यू कहिए। भीतर बुला लिया और कुर्सी पे बैठा लिया। आहा। सवाल करण लागी और जवाब सुनिए, ये सवाल जवाब किताबों में नहीं मिलेंगे, ये सत्संग में मिलेंगे। करिए सवाल। हे रे पीठ फेर के भाग गए। हाँ। अरे आड़े माणस आए जो। वे कोई और होंगे। सुन ले। मैं कोन्या भागूं। अरे बोलिए रे मुसाफिर मेरे तन मंजिल को, बोलिए रे मुसाफिर मेरे तन मंजिल को। ओए पीठ फेर के भाज गए आड़े माणस आए जो। अरे बोलिए रे मुसाफिर मेरे जो तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। करिए सवाल। सवाल? हाँ। एक एक सवाल बड़ा कीमती है। बताओ। गौर ते सोच के जवाब देना। जरूर दूंगा। सुनना। अरे कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन रात ने सबके घर जावे, होया सवेरा आवण आली? और कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? कौन देवता सब रस उगले, निभावण आली। रात सांझ को सबके घर आवे, बिल्कुल ठीक। हुया सवेरा जावण आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। रे कौण पखेरू सै बिना पंख का, कौण सै बिन काल बता दे, कौण सरोवर बिना नीर का, कौण वृक्ष बिन डाल बता दे। मैं उसकी गैल्या ब्याह करवा ल्यूं जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गैल्या ब्याह कर ल्यूं जो पूरे मेरे सवाल बता दे। भाई जीव पखेरू बिना पंख का, नींद है बिन काल बता दूं। जीव पखेरू। आँख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं तो पूरे तेरे सवाल बता दूं। अरे ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। हे रे कौण जगत में एक सै, कौण जगत में एक है और कौण जगत में दो? लोगो, राम जगत में एक है। हाय हाय। नाम घणे हैं, पर नाम घणे बेशक हो, राम जगत में एक है, भाई चांद अर सूरज दो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। हे जु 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 जु, रु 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 रु, ला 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 ला, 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 ला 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 ला। राम जगत में एक है, राम भगवान जगत में एक है। अच्छा। चांद सूरज दो, इब बता तेरे के तन में सिड़क हो? मेरे थोड़ी थोड़ी सी हो। पूरी क्यूकर होगी? पूरी न्यू होवेगी। हाँ। मुसाफिर देख, तेरे पसीना आगा, पूछ दे। तेरे चुन्नी चुभे है। सुन, ये तो मेरे सवाल है। मुसाफिर, हाँ। क्या हुआ? बता, तन चुन्नी चुभा दी। हाँ, ये तो मेरे कुछ सवाल थे। इन सवालों के अलावा मेरी कुछ शर्त और है जिनके आधार पर मैं रहूंगी। शर्त भी मानूंगा। कि मेरी गैल्या ब्याह करवाणा धक्का पेल नहीं सै, एक आधी ना 16 शर्त पुगाणी होंगी, हांसी खेल नहीं सै। अच्छा। हाँ। 16 कंडीशन है, टर्म्स कंडीशन। हाँ। बता के सै तेरी शर्त, मानेंगे। मानेगा? हाँ। मोटी मोटी सुन ले। बता। कदे तेरा खाना नहीं बनाऊं। होटल पे खा लेंगे, चल, मंजूर है। अच्छा। हाँ। कदे तेरे हाथ पग नहीं भींचूं। मत भींचिए, मंजूर है। कदे तेरी सेज नहीं बिछाऊं। मत बिछाइए, या भी मंजूर। सेज में सारी चीज समझ जाइए। कदे तेरी सेज नहीं बिछाऊं। ठीक है। मंजूर है? हाँ। कदे तेरे बर्तन भांडे भी नहीं मांजूं। ओके। लत्ते कपड़े नहीं धोऊं। डन। सारे छोड़, एक शर्त सबसे लास्ट। के? सब तै कसूती शर्त। बता। दिन में रहूंगी, रात में ना रहूं। ए! दिन में रहेगी, रात में ना रहूं। रात को कहाँ जाएगी? किते जाओ। नहीं, गलत बात। भले घर की औरत रात को घर में रहती है। मैं कोन्या भला घरां की, लेक्चर मत दे, अपनो काम दे। ये शर्त है? हाँ। ठीक है, तो मंजूर है, मैं साथ चालूंगा तेरी। मेरे साथ चालेगो? हाँ। साथ चाल के पर्ची बनाओगा तू? एकली जाऊंगी, मंजूर करना है तो कर, नहीं तो you can go. हैं? न्यू कह रहा कोई ना, दिन में काम काट ली। ठीक है, मंजूर है। मंजूर है। हाँ। एक शर्त और सुन। ए मेरे राम, के रहेगी बुआ, तू बता सारी। सुन तो सही फूफा, जोर तो ही पड़ेगो तेरे। बता के है? जै तू मेरे तै बोल्या, हाँ। जै तू मेरे तै बोल्या तो तू मेरा गुलाम, अर जै मैं तेरे तै बोली तो मैं तेरी गुलाम। जुण सा पहला बोल्या असल बाप का कोन्या। बुआ राम राम, तेरा मेरा गोत मिल गया। अरे तू पागल की बच्ची। हाँ है। अरे धणी बीर आपस में बोले बतलावेंगे। हाँ तो पागल के पापा। तू मेरे सुख दुख की लेना, हाँ। मैं तेरे सुख दुख की लूंगा, जिंदगी कट जाएगी। मैं तन द्यूं ही कोन्या सुख दुख की। आठ लगा रही है, एक बार ब्याह कर, सारी अकड़ काढूंगा। मंजूर, मंजूर, मंजूर। या शर्त भी मंजूर? पक्का मंजूर। तो फिर ब्याह करके के करागो? तेरी अकड़ काढणी है। अच्छा। हाँ। कुछ सवाल और है। हाँ। उनके जवाब और चाहिए। ले ले। अरे किसने मांगा? ओए होए। इधर आ। अरे खांडेराव परी, तू बोले भी कोन्या। रात में ना रहे, दिन में रहेगी? ओहो। देखे, मेरे घर में न्यू कूदती रहिए, मेरा जी लाग्या रहेगा। न्यू भी दिन में ही कूदूंगी, रात ने एकलो ही कूद। किसने मांग्या, किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप, किस तरियां की नगरी आच्छी, किस तरियां का आच्छा भूप, कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप, कौण चाहवे रात चांदणी, कौण छुपाणा चाहवे रूप। भाई माली मांगे रोज बरसणा, हाँ। धोबी मांगे करड़ी धूप, सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा पालक अच्छा भूप, साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। एक साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। अरे कौन करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार, कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार। जे तेरा मेरा ब्याह हो जा ते राजी हो जा सब संसार। तेरा मेरा ब्याह हो जा ते राजी हो जा सब संसार। भाई दानी करते दान सभा में, हाँ। धन का भरा रहे भंडार, रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे है मार। लख्मीचंद के ब्याह हो जा ते राजी हो जा सब नर नार। अरे लख्मीचंद के ब्याह हो जा ते राजी हो जा सब नर नार। मुसाफिर, हाँ। आपने सभी सवालों के जवाब बिल्कुल ठीक दिए। हाँ। एक सबसे लास्ट का सवाल रह गया। के? और सबसे बढ़िया सवाल यो ही है। बता। भला कौन जगत में जागता, आज कौन जगत में जागता और कौन रह्या पड़ सो। ये सारे जागे हैं। भीतर तो सोचने में भी कुछ सोवे। सोने वाले तो चले गए। हाँ। हाँ, दे सोवे। जगह ये ना। आहा, सुपने ले रहा है, तेरी खांडेराव परी तो गई ऊपर। इब कोन्या। देखो सवाल कितना गहरा है, दोबारा बोल। आज कौन जगत में जागता और कौन रह्या पड़ सो। भाई पाप, एक पाप जगत में जाग रहा, धर्म रहा पड़ सो। बोलिए रे मुसाफिर, मेरे मन में सिड़क हो। ओ लगता नहीं दिल कहीं बिन आपके, जिए तो जिए कैसे, हाय बिन आपके, ओ जिए तो जिए कैसे, ओ बिन आपके, ओ। बहू होगी दो, मिनट मिनट में हंसे, मिनट में रो लुगाई दे। सूली फांसी तै भी बड़ा दुख राम जिसका दो लुगाई दे। दो बहू होगी, पर फायदा यो रह गया, रतन कौर तो बोले, वा गूंगी बन गई। अर जो दोनों बोले तो सींगल जे मिले रोज। रात न रहवे ना थी तो सुख ते टेम कटता रहा। अब एक रोज विचार करता है विक्रमाजीत के वे हंसनी छुटा के लानी है। अपने वीरों को बुलाया, ये कहा के रे पता करो खांडेराव परी रात को जाती कहाँ है। वीर आगे कहते हैं कि महाराज, शाम के वक्त आपकी खांडेराव परी महल की छत के ऊपर जाती है, एक उड़न खटोला आता है, उसमें बैठ के स्वर्ग लोक में जाती है, इंद्र के दरबार में नाच गाना करती है ये। एक रोज मौका पाके विक्रमाजीत उड़न खटोले के नीचे चिपक गया जाके, और खांडेराव परी के साथ स्वर्ग लोक में चला गया। क्या देखता है? सारे देई देवता आए हुए, 33 कोटि देई देवता, सारे देई देवता बैठे हैं। कोई बड़ा प्रोग्राम होगा, खांडेराव परी का नाच गाणा होणा था। विक्रमाजीत ने के करया, अपने वीर जो थे जिंद भूत, उनकी ड्यूटी लगाई, एक काम करो, या नाचेगी जब पीछे तबला ढोलक बाजेगा। वो जो तबलची था ढोलकिया, बोले, एक काम करो, इसका किडनैप कर लो, इसने अपहरण कर लो और किते दूसरे घर पे जाके छोड़ियो। तबले वाले का अपहरण करवा दिया। अब नाचने के लिए तैयार होती है खांडेराव परी। जैसे ही उसने नीचे एड्डी मारी, वो थाप ना लागी पीछे, और थाप ना लागी, देख रे कड़ै गया ढोलकिया। ढोलकिया कित पावै था, वो तो ठाके लेगे भूत उसने तो। परेशान हो जाती है खांडेराव परी, दुखी होके सभा में आवाज लगाती है, क्या किसी पे तबला बजाना आता है? भेष बदल के विक्रमाजीत ने हाथ खड़ा करा, जी साहब मेरे पै आवै बजाना। बोले, भाई आजा, माजना खराब हो रहा, आजा, काम काट दे म्हारा। तबले के ऊपर बैठ गया। 14 विद्या का ज्ञाता था, इतना बढ़िया तबला बजाता है विक्रमाजीत कि आज जितने भी देवी देवता आए, किसी ने भी खांडेराव परी को इनाम नहीं दिया। जिसने भी इनाम दिया, तबले वाले को दिया। और वो इनाम लेकर जेब में डालता रहा। जेब भर ली ठाडी। सुबह 4-1 बजे प्रोग्राम खत्म होया। खांडेराव परी को अमृत गंगा में स्नान करके 1 घंटे बाद आना होता था, लेकिन वीरों की मदद से विक्रमाजीत 1 घंटा पहले घर में आ गया। रतन कौर को जगाया। रतन कौर से कहते हैं कि रतन कौर, आज तू मेरा साथ दे, जैसे मैं कहूं ऐसा कर दे, तो आज वा गूंगी खांडेराव परी बोल लेगी और बोलते म्हारी गुलाम बन जाएगी, तेरी गुलाम बन जाएगी। लोगो, कहती कि महाराज क्या करना है? बोले, एक काम कर, उसके आने का टाइम हो रहा है, मैं सो जाता हूं। जब खांडेराव परी आए तो तू मेरे को जगाना, मैं खड़ा होकर तेरे को धमकाऊंगा। तू कहना, महाराज क्यों धमकाता है? मैं कहूंगा कि मैं सुपना देख रहा था। बस तू न्यू पूछना, महाराज सुपने में के देखा था? मैं सुपने का जिक्र करूंगा और खांडेराव परी बोल लेगी। के कहानी बन पिया जी। आहा हा हा। उसका आने का टाइम हो रहा है। किसका? गूंगी का। हाँ, गूंगी, अब रोज बेरा ना कित जाए सै रात ने। आ ली वा दरवाजे पे। अच्छा, नू बता। हाँ। या तो ठीक सै, रात ने तू कित थो आज रात ने? मैं रात ने एक जादू सीख के आया हूँ। जादू? ऐसा जादू सीख के आया हूँ, एक मंत्र मारूंगा, गूंगे आदमी बोलने लगेंगे। आहा, यो काम तो अपना घर में ही कर दूं ना, बोला गूंगी ने। इसा मंत्र मारूंगा, किसी की भैंस दूध ना देती हो तो झोटा भी दूध देवेगा। इसा मंत्र मारूंगा, किसी की सासू लड़ती हो तो सासू 2 दिन में। और बता। हो, तू तो तगड़ो जादूगर सै। हाँ। तू अपने घर में जो गूंगी सै जो वा, हाँ। तू उसने बुलवा दे ना। मैं सो जाता हूँ। अच्छा। तू मुझे जगाना। अच्छा। मैं धमकाऊंगा। ओ। फिर तू पूछे, महाराज क्यों धमकाते हो? हाँ, हाँ। मैं बात बताऊंगा, वह बोल लेगी। बस। हाँ। सो, जल्दी करियो काम। ले सो गया। ले बेटा। आ गई। बैठ जा। महाराज, पिया जी, ओ पिया जी, अरे खड़ा हो ले, देख सुबेरा हो गया। 2 मिनट रुक। 2 मिनट ना, इब खड़ा हो जा। ओ my darling. ओ खड़ा हो जा, डार्लिंग का बच्चा। खड़े हो। तन्नै अकल कोन्या? अरे। हट, हट। मेरी नींद खराब कर दी। नींद में ऐसा के नींद में था तेरी मैं? मैं सुपना देख रहा था। हैं? हाँ। सुपना? तन्नै खराब कर दिया। बढ़िया था के सुपना? हाँ। किसा था? ये रे के सुपने का जिक्र करूं। अच्छा। सुपने का मोटा चाला। आहा, किसा चाला? जणु खांडेराव या। परी की गैल्या। परी नहीं, गूंगी। मैं रात बण्या तबले आला। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। जणु खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। ओ खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। अरे के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। और खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। सुरग लोक में नाच गाणा हो रहा था। या नाचे, मैं तबला बजाऊं, तने नींद का नाश, सपने का नाश मार दिया। तो सारी खोल के बता महाराज, दुखी मत हो तू। या कैतरा कैतरा नाचे, तू कैतरा कैतरा बजा, सारी बता। या बांध घुंघरू, बांध घुंघरू नाचण लागी, बांध घुंघरू या नाचण लागी। छणन छणन छण करती जा, मन्ने तबले में बोल बजाए, तिरकट तिरकट ता ता धा। सा रे गा मा पा धा नी सा, सा नी धा पा मा ग रे सा। सारी महफिल मेरी करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। सारी महफिल करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। फिर इनाम मिला। इनाम भी मिला। एक इनाम में मिली अंगूठी, एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। हाय हाय। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। तू ते खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। बहुत अच्छे। ओ छोरे। एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। ये माला। भाई, तन्ने तो जुलम पाड़ दी महाराज। और खांडेराव परी के गेले रात सुपने में मैं रात बणा तबले वाला। तू बात तो सुपने में देखे या चीज। हाँ। और काढ़ के असलियत में दे रहा है। और भी इनाम मिले। के के? हाँ। इनाम। इसी कसूती सर पे विपदा, मर जाणी ने दई मुझे। अरे ले। कड़े रह गई, हाँ। या गुट्ठी से एक और। ब्रह्मा जी की, ब्रह्माणी ने दई मुझे। आहा। ये गीता। श्रीमद् भगवत गीता। अरे या गीता है कृष्ण जी की, रुक्मणी ने दई मुझे। या माला, ओहो। या माला है इंद्र जी की, इंद्राणी ने दई मुझे। अरे या माला से इंद्र जी की, इंद्राणी ने दई मुझे। महाराज, वहां पे वे भी थे क्या? कौन? शंकर भगवान, भोलेनाथ। पार्वती भी थी। के उनने दिया कुछ? दोनों ने। सच बता। भाई, पार्वती ने दई भभूति, शिव जी ने दी मृग छाला। जणु खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले, रत खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। महाराज। मेरे बहुत अच्छे मित्र भाई अंकित राठी सरपंच साहब और साथ में भाई नरेंद्र चौधरी जी पहुंचे, एक बार ताली बजा के उनका स्वागत कर दो। भाई भी आए उनके साथ में। इतना तने नुकसान करवा दिया, इतना, अगर 1 घंटा और सो जाऊं हे राम, तो और भी लेके आऊं सामान। बहुत जोर जोर की चीज लेके आया महाराज। देख ले। एक काम कर, दोबारा सो जा। दोबारा इब नींद नहीं आवे। ना आवे। ना। एक बात और बता। हाँ। जैसे कि ये तो चल चैन गुट्ठी, छोटी छोटी चीज। हाँ। चैन गुट्ठी है, ये तो सुपने में देख रहा है और दे रहा है निकाल के कि मैं हाथी घोड़ो देख लिया कित का काढ़ा। ना छोटा करके काट दूंगा। अच्छा, इतनी कला जाणै है ये तू? कला है मेरे अंदर। अच्छा। हाँ। के के जाणै है तू? मैं के के जानता हूँ? हाँ। न्याय नीति और, न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जाणू सूं। नृत्य कला और तबला बजा दूं, रण में तरंग पिछाणू सूं। धूप ते पकवान बणा दूं, छहों राग बखाणू सूं। मल्ल खाड़े में कुश्ती ही जीतूं, हाँ। रण में शस्त्र ताणू सूं। फिर मल्ल खाड़े में कुश्ती जीतूं और रण में शस्त्र ताणू सूं। मन्नै 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाळा। जणु खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आळा। फिर खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आळा। महाराज, इतनी कला जानते हो आप? हाँ। भाई, वास्तव में तो कायल होगी थारी। 14 विद्या जाणू अर 15वीं सीख रहा हूँ। ये तो ठीक सी, पर इब ताई बोली ना सै वा। हैं? गूंगी, अपणा मन में भैरो जादूगर। बोलेगी, रुक जा। अभी नहीं बोली। अभी मंत्र काम आ रहा है। नहीं मारा। महाराज। छिन टपाक डम डम। हाँ, हाँ, हाँ। महाराज। हाँ, बोल रतन कौर। महाराज। हाँ, हाँ, रतन कौर बोल। मैं ना बोल रही। तू बोले, महाराज नहीं कह रही। महाराज। बोल। महाराज, मैं बोल रही हूँ। कौन? मैं महाराज। कौन, मैं बकरी? या देख, पीछा ने देख। ये? जुल्म हो गया। महाराज, मैं खांडेराव परी। गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, आज तो गूंगी बोलगी, मैं गूंगी बोलगी। मौज कर दी महाराज, मौज कर दी। महाराज, सबसे पहले महाराज, हाँ। आप ये बताइए, हाँ। आप सपने की बात, ये क्या है? मैं समझ में नहीं आ रहा मेरे महाराज। समझ में आ जाएगा तू। समझ तेरी में तेरे ही आवैगा, तू बण गी गुलाम, कह दे फूफा राम राम। महाराज, सबसे पहले इसको हटाइए महाराज, मैं इससे बात नहीं करना चाहती। ये मेरी बड़ी रानी है। बड़ी रानी आपकी होगी महाराज, ये मेरी दुश्मन है, ये सौक है मेरी। रुक, बोला 5 मिनट ना हुई अभी, पहला रुक जा, पापड़ी का पेड़ उरा, तन्नै मैं बताऊं। महाराज, इसको हटा दो मेरी आंखों के सामने से। देख महाराज। मैं इसकी शक्ल भी नहीं देखना चाहती महाराज। बेटे, तू गुलाम रानी है और हेलो? मैं असली रानी हूँ। मैं इनकी बहुत प्यारी रानी हूँ। प्यारी? हाँ। इतना दिन ते दूर दूर डोले थी, आज प्यारी हैगी, है? महाराज, इसको वापसी, इसकी बंद कर दो बोलती। नहीं, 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 पहले तुम लड़ लो, पाछे एक बात बताऊंगा थारे ते तो। ना, हम ना लड़ां, बस। महाराज, तू हमारे बीच में नहीं आएगी, भग जा यहाँ से अड़े से। ओहो, तू डट जा, तेरी नाक पाड़ दूंगी 1 मिनट में। मैं कह रही हूँ, तेरी मूछ पाड़ दूंगी मैं। मूछ, मेरी मूछ की दिखाई तन्नै मूछ? मैं रतन कौर हूँ। ये वैक्स कराएगी शाम को आज जाके। ये मेरी बात सुनो तुम दोनों। जी महाराज। खांडेराव परी। हाँ महाराज। तुझे पता है कि मैंने तेरे से शादी क्यों करी? क्यों करी महाराज? रतन कौर, क्या तेरे को पता है मैंने तेरे से शादी क्यों करी? ये तो महाराज, आपने मेरे से प्रेम किया इसलिए की। ना, तुम्हें तो पता ही नहीं कि मैं कौन हूँ। तेरे को पता है मैं कौन हूँ? नहीं। तुझे पता है कि मैं कौन हूँ? मेरो धणी सा। ओए, मेरे ही। लेकिन मैं कौन हूँ, सुनो। इंद्र का मैं, हाँ। इंद्र का मैं पोता सूं। हैं? इंद्र का पोता? हाँ। मैं सोचो है ताऊ को पोतो सा तू। इंद्र का मैं पोता सूं और हाँ। गदरव सेन पिता मेरा। अच्छा। बड्डा भाई मेरा भरतरी, बोलो भरतरी बाबा की जय। बड्डा भाई मेरा भरतरी, राजपाट का सिर सेहरा। हाँ। मैनावंती बहन हमारी, दुनिया ने पटर्या बेरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर में है डेरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर में है डेरा। अरे मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद, मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद, ए दुनिया का देख्या भाला। यारी की गेल्या, रात बण्या तबले आला। अरे के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। जणु खांडेराव परी की गेल्या रात। के मुताबिक इब तू के बन गई? मैं आपकी बन गई महाराज, दासी, आपकी गुलाम महाराज। गुलाम का क्या काम होता है? आप जो कहोगे मैं वही काम करूंगी महाराज। पक्की बात है? बिल्कुल पक्की बात। तो मेरा एक काम कर दे। क्या? लाओ भाई बजा के। हाँ। अरे वीडियो बना दे। इब बनगी। जी। लोगो, आखिरी रागनी है, एक भी लाइन अगर सिर के ऊपर के गई, आपने ना समझी, किस्सा बेकार। इब बनगी मेरी गुलाम परी। बिल्कुल महाराज। तन्ने मेरा कहण पुगाणा हो। अच्छा। हाँ। तो सुनिए महाराज, जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना हो। मेरा जो कह दोगे वो कर दूंगी, मेरी जान बचाना हो। बनगी मेरी गुलाम परी, तन्ने मेरा कहण पुगाणा हो। जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना हो। मेरा जो कह दोगे वो कर दूंगी, मेरी जान बचाना हो। तेरी जान बचाणा हो? हाँ महाराज। तू दुखी है? बहुत ज्यादा महाराज, आपको क्या पता मैं कितनी दुखी हूँ महाराज। लेकिन जी। दुखी आदमी तो नाचता नहीं है। अरे। वो तो रोता है बैठ के। अरे महाराज, जैसे वो नाची थी ना बसंती, ऐसी नाच रही मैं भी। तू नाचे कूदे सुरग लोक में। हाँ। नाचे कूदे रे नाचे कूदे सुरग लोक में, कित जान फंद में फेरी सै। इंद्र राजा के पड़ी कैद, मेरे तन पे बिपता गहरी सै। इंद्र राजा के पड़ी कैद, मेरे तन पे बिपता गहरी सै। इंद्र की कैद में? हाँ महाराज। आज तलक मुंह खोल्या कोन्या, आज तलक मुंह खोल्या कोन्या। बन रही थी गूंगी बहरी सै। दिखे इंद्र राजा को दिए वचन, मेरी मात कैद में गेरी सै। इंद्र राजा को दिए वचन, मेरी मात कैद में गेरी सै। तेरी माँ को कैद कर रखी है। हाँ महाराज। मेरी हंसनी भी कैद कर रखी है। अच्छा। तू भी कैद है। हाँ। तू मेरा साथ दे। कैसे? फिर मैं क्या करूंगा? क्या? थारी सबकी कैद छुटा दूंगा। अच्छा। सबकी कैद छुटा दूंगा। तेरे साथ सुरग मन्ने जाणा हो। वो इंद्र कर दे भस्म पिया, क्यों अपनी जान खपाना हो। मेरे इंद्र कर दे भस्म पिया, क्यों अपनी जान खपाना हो। इंद्र भस्म क्यों कर देगा? महाराज, आप जानते नहीं वो कितना रहता है गुस्से में महाराज। आज के बाद तेरा नाच गाना बंद। क्यों? क्योंकि तेरा मेरा ब्याह हो गया। अच्छा, ये बात महाराज। तेरा मेरा रे ब्याह हो गया। हाँ। डरने की कोई बात नहीं। वो इंद्र राजा, वो इंद्र राजा मन्ने बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। इंद्र राजा मन्ने बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। वो तो मन्ने बहू बनाना चाहता है महाराज, और उसको गई है। तेरे को पता है? हाँ, मुझे तो पता है। इंद्र मेरा दादा लागे है। मेरा बाप गंधर्व सेन इंद्र का बेटा है। अरे, जब तन्ने पता तो ऐसा बोल बोलने ते पहले सोच तो लेती। मैं क्या सोचूं, वो तो मन में लिए बैठा ये बात। अरे सोच, अगर तू उससे ब्याह कर ले तो? फिर तू दादी बन जा मेरी। अच्छा। फिर तू दादी बन जा मेरी, के तेरे जात जमात नहीं। दिखे सांप के मुंह, हेरा सांप के मुंह छछुंदर फंसगी, बचने के हालात नहीं। सांप के मुंह छछुंदर फंसगी, बचने के हालात नहीं। मैं अपने आप देख ल्यूंगा, मैं अपने आप देख ल्यूंगा, बस रस्ता तन्ने बताणा हो। मतलब आप मेरे साथ चलोगे? हाँ। महाराज, वहां नहीं जा सकते इंसान। तू गुलाम बन गई मेरी, मेरी बात को गिरा नहीं सकती। मतलब जाओगे? हाँ। मानोगे नहीं? ना। तो ठीक है महाराज, दिखे उड़न खटोला, ये रे उड़न खटोला, आ गया बैठ तू मेरे साथ रवाना हो। उड़न खटोला, आ गया बैठ तू मेरे साथ रवाना हो। महाराज। खांडेराव परी की माँ का नाम था सांडेराव परी। कितना बढ़िया नाम था, देख। और सांडेराव परी 5 मिनट लेट हुई थी। हाँ। जेल में बंद कर दी। उसकी छोरी खांडेराव परी, उसकी ड्यूटी लगा दी कि तेरी माँ तब तक जिंदा रहेगी जब तक तू मेरे नाच गाना करती रहेगी आके। श्राप के कारण मृत्यु लोक में रहेगी। लोगो, आज खांडेराव परी विक्रमाजीत से बात करती करती 1 घंटा देरी होगी, 1 घंटा लेट। पिंडी कांपे, रे माँ 5 मिनट लेट हुई, आज तक जेल में पड़ी है, और तू 1 घंटा होगी, तन्ने तो मारेगा। लेकिन विक्रमाजीत कहता है, खांडेराव परी, मैं तेरे साथ हूँ, तेरा बाल भी बांका नहीं होण दूँ, तेरी माँ ने भी छुटाऊंगा, हंसनी ने भी छुटाऊंगा, मेरे साथ चल। उड़न खटोले में बैठ के स्वर्ग लोक पहुंच गए। और लोगो, वो इंदर तीनू फेसां में करंट, वो खड़ा, ओहो बैठा। खांडेराव परी। जी महाराज। जा, तू इंद्र के पास जा, बातें कर, अगर कोई बात बिगड़ेगी तो मैं पाछे ते आ जाऊंगा। मैं नहीं जा रही महाराज, मैं 1 घंटा लेट हो गई, वो पूरा छो में हो रहा, देख कैसा मुंह भी उसका लाल पीला हो रहा है। तू मेरी गुलाम है। गुलाम हूँ, लेकिन तू क्या चाहता है, मैं मर जाऊं महाराज? मेरी गुलाम है, मेरा आदेश है कि जाइए। हो। मेरे मित्र भाई नरेंद्र चौधरी, गांव तो उनका यही है, बगाना आलमपुर। रियल एस्टेट का काम है नरेंद्र भाई का, और बहुत बढ़िया गोल्डन एजुकेशन का इनका काम है। बच्चों को ये विदेशों तक नौकरी लगवाते हैं, पढ़ाई करवाते हैं। 500 रुपए का आशीर्वाद हमारे कलाकारों को दिया। एक बार जोरदार ताली, भाई का खूब रोजगार बढ़े। चलिए। बात कर। जय हो महाराज की। हैं? महाराज की जय हो। जोर ते बोल। महाराज की जय हो। जय हो की बच्ची, फुट्या माथा की बाई सा। समय देख कितना हो रहा है। महाराज, 1 घंटा लेट हो गई। अच्छा। हाँ। और तेरी माँ कितनी मिनट लेट हुई थी? 5 मिनट। कित सै वा? जेल में। कहाँ है? जेल में। अब तू सोच, तू कित जावेगी? महाराज, मेरे साथ में दिक्कत हो गई, प्रॉब्लम हो गई। के दिक्कत होगी? अरे, मेरे साथ तो ये जो बजाने वाले हैं ना, हैं? एक इनमें से कम हो गया। अच्छा। तबले वाला नहीं आया था। अरे महाराज। खांडेराव परी आणे में, हाँ। क्यों कर दी इतनी देरी? एक तबले आला, एक तबले आला, एक तबले आला लाई सुन के तबीयत खुश हो जा तेरी। तबले आला लाई सुन के तबीयत खुश हो जा तेरी। इंद्र महाराज की जय हो। ओहो। महाराज, देख। जय हो तेरी। घुंघराले घुंघराले बालों का महाराज, यो ये असली। वाह, वाह उस्ताद, वाह। बहुत बढ़िया बजाता है महाराज तबला। एक बार बजवा के देख महाराज, जी से आ जाएंगे तेरे। जब भी 1 घंटा लेट हुई है तू क्या? हाँ महाराज। मेरी बात सुनो, यो जीमता लाई ऊपर तू? हाँ। जीवता हूँ मैं, जीवित हूँ, इंसान हूँ। क्यों मृत लोक का माणस ल्याई? क्यों मृत लोक का माणस ल्याई? अरे बिना इजाजत मेरी। लाख कही, दिखे लाख कही, यो मान्या कोन्या, होली दुखी बतेरी। लाख कही, यो मान्या कोन्या, होली दुखी बतेरी। मानो चाहे मत मानो, दो गलती करी है। तन्नै इस गलती की सजा मिलेगी, इस गलती की सजा मिलेगी। इसने, तन्नै तो बाद में देखूंगा। तन्नै पड़े नरक में जाणा हो। नरक में जागा? हाँ। एक बार दिव्य दृष्टि खोल के देख, मैं कौन सूं। खाता माफ कर देवराज के, यो पोता नहीं पिछाणा हो। खाता माफ कर देवराज के, यो पोता नहीं पिछाणा हो। दादाजी नमस्कार। ओ, यो किसा पोता, तू कोड, मैं कोड। आप रहते हो स्वर्ग लोक में, हाँ। हम रहते हैं मृत्यु लोक में। और शास्त्रों के हिसाब से म्हारा 6 महीने, इनका एक दिन, म्हारे 6 महीने, इनकी एक रात, तो इसलिए इनकी उम्र तो कम होवेगी। दादाजी, हाँ। मैं आपका पोता हूँ। पोता? हाँ। क्यूकर पोता, पहले नू बता। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। बिल्कुल होया। और थारे श्राप ते थारा पोता, थारा बेटा राजा गदरव सेन होया। हाँ। गदरव सेन की शादी हुई पानम दे ते, तीन औलाद हुई, एक भरतरी, एक मैनावंती लड़की, हाँ, हाँ। जो धारा नगर के पदम सेन के ब्याही, जिसके गोपीचंद और चंद्रावल हुई। और सबसे छोटा मैं विक्रम, वीर विक्रमाजीत। अरे भाई, तू तो सच में पोतो सै, ले तेरा सिर पुचकार दे। पोते विक्रम, विक्रमाजीत। हाँ। मैंने तेरा जिक्रा काफी साल पहले कुछ हंसों से भी सुना था। बिल्कुल सुना होगा। क्या तू वही है क्या? दादा। हाँ। मूल ते प्यारा ब्याज। बिल्कुल होता है। और बेटे ते प्यारा पोता। हाँ। होवे कि नहीं होवे भाई? दादा, तेरे कने आया हूँ, किमे इनाम दे दे। इनाम तू कहेगा वो मिल जाएगा, मांग के तो देख एक बार। पक्की बात है? पक्की बात। वचन दे। वचन दे दिया। कैलाश चंद दिए छोड़ हंसणी, कैलाश चंद दिए छोड़ हंसणी, पड़ी कैद में थारी। मैं बिल्कुल पोते मान गया। वे हंस कह के गए थे कि कोई पूर्ण विश्व बीस राजा है वीर विक्रमाजीत धरती पे, वो जीवता आऊगा ऊपर, मेरी हंसणी छुटा के ले जाऊगा। कैलाश चंद दिए छोड़ हंसणी, पड़ी कैद में थारी। शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख लई होशियारी। शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख लई होशियारी। भाई हंसणी छोड़ दी, ताली तो बजनी चाहिए। हंसणी मिल गई तेरी। दादा। हाँ। एक काम और कर दे। के, पहले तू उरा ने आ। हाँ, चली जा, चली जा। दादा है तेरा, क्या दिक्कत है, जा। इधर आओ। हाँ, पुचकार दो ना। हाँ जी, शाबाश। रे, कंधा बात नहीं। के? दूसरा काम सुन। हाँ। है करो आजाद परी ने दादा, करो आजाद परी ने दादा, या लगे बोहड़िया थारी। ए, ये गलत बात है भाई पोते तेरी। क्या होया? बोहड़िया कैसे, क्या मतलब? मैं तो ब्याह करूंगा इसके साथ। तो तू बता रहा तो। देख महाराज, मैं कह रही थी ना। अरे मेरी पत्नी है ये। यानी आपने इसके साथ शादी कर ली? ये भी 18 जुलाई को एनिवर्सरी आ जाएगी।